को तले थोई बंगोपसागर बुड़ पकाई शंख धरिबे अपराजिता। एका दिनी गला बेले बार बीजेपी विधायकों को सांगरे धरी बीजेडी जिबे। एबे नहला किंतु नवीन को परे निश्चय हेबे मुख्यमंत्री। राज्य बीजेपी रे कोणटेसा रहिबा अपेक्षा बीजेडी जिबा भल। भुवनेश्वर सांसद अपराजिता षडंगी विजु जनता दल रे जोग देबे। सोशल मीडिया रे ताकु नै जोरदार चर्चा चलीची। हाथ में धरिथिबा बीजेपी पद्म फूल को तले थोई बंगोपसागर बुड़ पकाई नवीन निवास जाई शंख धरिबे अपराजिता षडंगी बोली अनुमान करा जाउछि। आगकु आसुछि पवित्र दशहरा पर्व, जो पर्व रे सब किछि नुआ करी अनुकूल करा जाय। तेणु सेही दशहरा आगरु अपराजिता षडंगी बीजेडी रे योगदान करी नुआ क्यारियर आरंभ करि पारंती बोली लोके आलोचना करुछंती। तेबे खाली अपराजिता षडंगी नुहंती, तांको सह 10 रु 12 जण बीजेपी विधायक मध्य बीजेडी जिबे बोली चर्चा हेउछि। कारण ओडिशार मुख्यमंत्री हेबा पई बड़ आशा रखिथिबा अपराजिता एबे बीजेपी रे थाई निजे खोलिथिबा गातरे निजे ही पड़ी जाइछंती। 2019 रु 2024 पर्यंत अपराजिता निजको बीजेपी रो सबठु लोकप्रिय नेत्री बोली भाबुथिले। निजर एक युवा और महिला बाहिनी गढ़ी सारा राज्य रे निजर लोकप्रियता बढ़ाउथिले। अपराजिताଙ୍କ समर्थक माने तांकु ही भविष्यतर मुख्यमंत्री बोली कहि बुलुथिले। किंतु 2024 परे अपराजिताଙ୍କ काटती कमी जाइछि। अपराजिताଙ୍କ समर्थकों उपरे भी बीजेपी एक्शन लेउछि। कहबाकू गले वर्तमान समय रे राज्य बीजेपी रे अपराजिता षडंगी कोणठेसा होई जाइछंती। तेणु एमिति राज्य बीजेपी रे कोणठेसा होई रहिबा अपेक्षा बीजेडी जिबा भलो बोली अपराजिता अनुमान लगाई सारिछंती। तेणु निजर राजनैतिक भविष्यत को सुरक्षित रखिबा पई से एबे नवीन पटनायक शरण रे पड़िबो बोली कहा जाउछि। एमिति कि एबे नहले नाही किंतु बीजेडी रे थिले नवीन पटनायक परे से निश्चय मुख्यमंत्री हेबे बोली विचार करूछंती सांसद अपराजिता षडंगी। तेबे एमिति चर्चा केबे सत हेउछि कि केवल चर्चा ही रही जाउछि ताकू ही समस्ते अपेक्षा करिछंती। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।